भिलाई के रिसाली अउ उतई के रद्दा म काली रात के एक युवक दुर्घटना के शिकार होगे। ए युवक ह 1 घंटा ले जादा समय तक के रस्ता म पड़े रिहिस हे, फेर कोनो ओखर मदद बर उपलब्ध नइ होइस। स्थानीय लोगन मन महापौर ल फोन करिन, ओखर पति ल फोन करिन, यातायात पुलिस ल फोन करिन अउ एम्बुलेंस ल घलो फोन करिन, फेर कोई भी व्यक्ति सेवा बर उपलब्ध नइ हो पाइस हे। घायल युवक ह बताइस कि ए मार्ग में एक भी लाइट नइ जले के सेती ओला गाय भैंस मन रात के जौन सड़क म बइठे रहिथे, ओमन मन दिखाई नइ दिन अउ ओह टकरा के दुर्घटना के शिकार हो गे। ए दुर्घटना म ओखर मोटरसाइकिल ओखरे ऊपर गिर गे रिहिस हे, जेखर ले बहुत ज्यादा चोट आए हे। स्थानीय लोगन मन के कहना हे कि दुर्घटना के बाद भी महापौर के या यातायात विभाग के या एम्बुलेंस के सेवा नहीं मिलना लोगों मन ला बहुत निराश करे के स्थिति बनत हे। लोगों मन के कहना हे कि ये मार्ग में लगातार लाइट जलना चाहिए, साथ में पेट्रोलिंग और यातायात के पुलिस के भी उपलब्धता होना चाहिए, जेखर ले कोनो बड़े दुर्घटना ला टाले जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।